ये गीता है ना, मोर बर कुछ गिफ्ट ले बर आ रहिस हे, लेकिन मोला बताइस नहीं है का ले हे, बाद में दिखाहूँ बोलत हे। कहाँ अइसने वाला में उतरे हस कभी? संगवारी हो, गीता ना डर्राथे ये वाला में, पता है। एक गए रे, गए रे। और चना, प्याज, आलू, तेल लेंगे, अभी चावल ले लिए हैं, है ना। और ये क्या करना है ये पूछ? मैं चना खाने आई हूँ। तो संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ फार्म में। देख सकत हो, एती भाई मन ह पूरा स्टेज वगैरह लगाए के तैयारी चलत हे। ये हाइट होही अभी, अभी फिलहाल एमन अभी पाइप वाइप लगाही एमा। ये तरफ लाइट वगैरह लगना चालू हो गए हे और ये तरफ रही डीजे वगैरह। त चलो संगवारी हो, मैं आप मन ला फार्म हाउस के अंदर से दिखात हूँ। तो ये हरे संगवारी हो, एक ठो बहुत बड़े से हॉल देख सकत हो आप मन ह। ये देखो, जहाँ टीवी भी सब है। और ये हरे किचन, ये देखो संगवारी हो, मस्त। और ये हरे रूम, जबरदस्त टाइप के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, हमन ह ना जात हन आज खरीदी करे बर। आज 19 तारीख है, कल 20 तारीख हरे। और 20 तारीख को तो पता है आप मन ला, एकर बर्थडे करके, तो बर्थडे में पूरा तैयारी होवे नहीं है। तो हमन ह सामान वगैरह खरीदी करे बर जात हन। तैयारी हो गई है, मतलब सामान वामान खरीदे बर जात हन, जो राशन सामान है, जो खाना वाना। मेन तैयारी तो ही हरे, जो कि होई नहीं है अभी खाना के है। बाकी सब हो गया, वो साइड के खाना के बचे है, तो पूरा मतलब ऐसे रहिसे कि पहले से ला के रख नहीं सकन वहाँ, ओकर वजह से ना एक दिन पहले आज जावत हन खरीदी करे बर। आज ले ला के रख देबो वही। और घर में तो हमार मुसवा मन की पार्टी हो जाही, तेकर वजह से हमन घर में भी ला के रख देबो। तो ओकर से पहले ना हमन मैग्नेटो मॉल जाबो, वहाँ थोड़ा काम है बर। कहाँ है तो नहीं जानी, देख नहीं जाना। ओकर बाद फिर हमन जाबो डूमर तरी संगवारी हो, राशन सामान ले बर। ओकर बाद फिर जाबो हमन फार्म हाउस सामान ला छोड़े बर। तो आप मन वीडियो में बने रहो, मस्त मजा आने वाला है। का का लेबो देखी संगवारी हो। ओकर बाद आज रात में मोला मोर कपड़ा भी लाए बर जाना है, कपड़ा भी ले डाले हूँ मैं, थोड़ा सा फिटिंग वगैरह के लिए दे हूँ। मैं जाता हूँ, ये जाते और ये आयत। आयत ला एकर सेती लेके जात हूँ कि रील वील बनाबो त मोबाइल धरत नहीं। आयत। कैमरा में। संगवारी हो, बेचारी ना, कैमरा मैन हरे, हमन जैसे घर में बनाता ना, तो ये हमर मन के रील्स वीडियो मन ला शूट करथे। और थोड़ा भी पूछते ना, तन गाली खा जाथे, और गाली करे ना, तुरंत रो देथे। कैसे? ये बहुत चिल्लाथे। अच्छा, इसीलिए मेरे को लेके आया है। ये बहुत चिल्लाथे संगवारी हो, एक कनी गलती से कुछ होथे ना, तन एकदम चिल्लाथे, तन बेचारी ना रो देथे। कैसे आया? हाँ, अच्छा नहीं है। फोकट में घुमाता हूँ तेरे को। तो चिल्ला तो लेता है उसके बदला। हाँ, तो इसीलिए तो चिल्लाता हूँ। तू सीख रही है वो वीडियो बनाने के लिए। जितना घुमाते उतना चिल्लाते। नहीं, वीडियो बनाने के लिए सीख रही है, आगे चल के तेरे को भी काम आएगा। कैमरा दिला देना एक ठो, हाँ। ऐसे बनाते हैं। तो मतलब हम लोग तेरे को साथ में लेके जाएंगे, तो बना बना के देना, कैमरा पकड़े रहना, ठीक है? हाँ। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो कंटिन्यू। अभी हमन पहुंच गए हैं तेलीबांधा। तेलीबांधा पहुंचे हैं। पहुंचने वाला हूँ मैग्नेटो मॉल। संगवारी हो, हमन आ रहे हैं मॉल में, मैग्नेटो अउ पाइप लगाही एमा। ये तरफ लाइट वगैरह लगना चालू हो गए है और ये तरफ रही डीजे वगैरह और पुल वो तरफ है और ओती भी एक ठो पंडाल लगे है, एती बर खाना बनाने वाला मन बर लगे है साइड, है ना भाई? हाँ। ये वाला? हाँ, खाना वाला। ये गीता है ना, मोर बर कुछ गिफ्ट ले बर आ रहिसे, लेकिन मोला बताइस नहीं है का ले हे, बाद में दिखाहूँ बोलत हे। अब अभी हमन यहाँ पे रुके हन वीडियो बनाए बर, है ना यार? अब अभी हमन ला हमर मन के फैन मन भी मिले रहिसे, बाकी हमर मन के कैमरा चालू नहीं रहिस संगवारी, एकर सेती हमन ना नहीं बनाए हन। तो अभी फिलहाल रील बनाबो, ओकर बाद फिर जाबो नीचे। तो आप मन वीडियो में बने रहो ना यार, जल्दी याद करना गाना है। लेना हो, कैसे कर रही है? कर रही हूँ ना, रुको। संगवारी हो, यहाँ पे हमन ला मिल गए हमर मन के फैन मन। तो फिलहाल गीता के फैन है, अउ एमन फोटो खिंचवात हे, अउ ये खींचत हे फोटो। कहाँ अइसने वाला में उतरे हस कभी? संगवारी हो, गीता ना डर्राथे ये वाला में, पता है। एक गए रे, गए रे, गए। डर्रास का? है ना, डर्राता तो नहीं। डर लगता है। बताते ही नहीं, और लिफ्ट लाने से आया। तो संगवारी हो, हमन निकल चुके हन सिटी, कहाँ गे रहे यार? मैग्नेटो। मैग्नेटो मॉल से निकल चुके हन। अब अभी कहाँ जात हन जी? डूमर तरई। अभी जात हन हमन डूमर तरई मार्केट, किराना सामान ले बर। अब आओ। सामान कहाँ गई? ये तो धरे रहिस आया था। कहाँ है? नहीं ली मैं। तो चलो, चलथन अउ का का सामान लेबो आप मन ला दिखाबो, तो आप मन वीडियो में बने रहो। इतना सारा सामान ले डरे ना, वीडियो बनाए बर भुला गे रहे, ये देखा चक्कर में, है ना? इतना सारा देख सकते हो मसाला वगैरह ले हन सुरेश मसाला के शॉप से। अब जात हन कुछ कुछ किराना का सामान लेना है जो बचे है। ठीक। काफ़ी सारा सामान मन लेवा गे, काफ़ी सारा बचे हवय। अउ ना एती बर चाय हवय, अउ एती बर आया थे जेकर सर दर्द देथे। ये हमेशा आहूँ कि खाथे अउ इतने नाटक करथे हमेशा। कैसे? ऐसे करती है ना तू? हाँ? यहाँ से चावल वावल लेवा गे, ओती बर ओमन गे आलू प्याज ले पता करे बर। संगवारी हो, आया था हवा खाए बर निकले बाहर, अच्छा लग रहा है ना, लेकिन हवा अच्छा है, ठंडा ठंडा। इधर कहीं पानी गिर रहा हो तो मेरा कपड़ा पूरा खत्म है। मामा, हैं? क्या करने? ये सामान ले रहे, शक्कर, दाल वगैरह और चना, प्याज, आलू, तेल लेंगे अभी, चावल ले लिए हैं, है ना? और ये क्या करना है ये पूछ? मैं चना खाने आई हूँ। चना खा रही है ले लेके। और फोटो चालू करिए कि कैमरा चालू करिए? Camera, video. और तो थक गई है ना पूरा, तो थक गई है। बंद कर दो। तो संगवारी हो, लगभग ना राशन सामान लेवा चुके हवय, अउ थोड़ा बहुत बोले तो आलू, प्याज, आटा वगैरह बचे हवय, अउ हरा सब्जी मन बचे, जो कि कल जुआर लेबो ओला। अउ आटा बर के रेट पूछे बर गे, का ओला भी देखो। कहाँ चले गया हो तेरा मामा? अच्छा, आयत पूरा पस्त हो गई संगवारी हो, ओकर सर दर्द देवत हे। कुछ और खाएगी? तेरे को घर जाना है। पास में। नहीं है, का चीज वो है? आटा रख तो उधर पीछे। मंथन पाउडर। आटा है या ये मैदा? बेसन, बेसन। बेसन। का बचिस? एकर पास तो दे हे लगा था। सुन ना। हाँ। का करत हस? का जोड़त हस ते? का चीज के हिसाब किताब करत हस? अब कतना कन के सामान खरीदे हैं, जोड़तो है। का सामान? राशन सामान। अच्छा, तो संगवारी हो, अभी हमन गे रहेन ना राशन सामान खरीदे बर डूमर तरई। देख सकते हो, एती बर पूरा भरा है और पीछे हुए चावल, मतलब तेल टीका वगैरह भी है। तो फुल तैयारी चलत संगवारी हो बर्थडे के, पार्टी एकदम मस्त जमे। मोर बर्थडे संगवारी हो। हाँ। तो आप मन ना काली जुआरे अच्छा भर भर के मया दुलार दू, गारी भी ते गारी देस का? नहीं। खांसी आ गई जोर से। दिस होही कोनो दुश्मन बैरी है। तोर से बड़े दुश्मन कौन है? तो संगवारी हो, फिलहाल अभी हमन ले हन सामान वामान, राशन सामान ले चुके हैं। अब जो हरा आइटम है, हरा सब्जी वगैरह, वो कल लेबो सुबह मॉर्निंग में। तो अब वो का का तैयारी होय, वो भी आप मन ला दिखाबो। मैं अभी जाहूँ फार्म हाउस, तो बाकी रात हो जाही, लेकिन फिर भी दिखाहूँ, है नी? हाँ। तो बने रहो आप मन वीडियो में, है नी? हाँ। कुछ बोलत नहीं हस ते, मैं देखत हों गा। मोर ध्यान ना नल कोती गे हे भाई, नल चालू हो जाही कहिके। हाँ। तो संगवारी हो, हमन आ गए राशन सामान लेके। अभी आधा है, आधा बचे, आधा पीछे रखा है। और अभी मतलब मैं छोड़त हूँ घर, और फिर मैं जाहूँ सामान ला छोड़े बर। ओकर बाद फिर आप मन ला दिखाहूँ वहाँ जाके। हो, मैं पहुँच चुके हूँ फार्म में। देख सकत हो, एती भाई मन ह पूरा स्टेज वगैरह लगाए के तैयारी चलत हे। ये हाइट होही अभी, अभी फिलहाल एमन अभी पाइप वाइप लगाही एमा। ये तरफ लाइट वगैरह लगना चालू हो गए हे, और ये तरफ रही डीजे वगैरह, और पुल वो तरफ हे, और ओती भी एक ठो पंडाल लगे हे, एती बर खाना बनाने वाला मन बर लगे हे साइड, है ना भाई? हाँ, ये वाला? हाँ, खाना वाला। और वो तरफ खाना वही में रखबो का? हाँ। है ना? तो ये हरे फार्म हाउस संगवारी हो, मैं आप मन ला दिखाता हूँ घूम के अच्छा से। अंदर में रूम वगैरह मैं बाद में दिखाहूँ। और ये तरफ है पूल, देख सकते हो आप मन हा, स्विमिंग पूल यहाँ पे है। अपन खाना वाला एरिया यहाँ पे रही संगवारी हो, है ना भाई? अउ ये तरफ मतलब वो जो खाना बनाने वाला मन आही ना, ओमन खाना बनाही, तो फुल जगह है, मजा आने वाला है। अउ स्विमिंग पूल चेंज करथे भैया मन, रोज चेंज करथे। अउ ये पूल हरे संगवारी हो, अच्छा गहरा है, पानी कम कर तोर हिसाब से रखे लगही, कम ज्यादा। नहीं बाप, मोला तौड़े नहीं आए। तो संगवारी हो, तैयारी चलत हे, देख सकथो टेंट वेंट पूरा लग गे हे। अउ चलत काम भाई मन रातों रात पूरा करत हे, काबर कि कले हे अपन कार। अउ ओ तरफ खाना ल वही में रखबो का? हाँ। है ना? तो ये हरे फार्म हाउस संगवारी हो, मैं आप मन ला दिखात हूँ घूम के अच्छा से। अंदर में रूम वगैरह मैं बाद में दिखाहूँ। अउ ये तरफ है पूल, देख सकते हो आप मन हा, स्विमिंग पूल यहाँ पे है। अपन खाना वाला एरिया यहाँ पे रही संगवारी हो, है ना भाई? अउ ये तरफ मतलब वो जो खाना बनाने वाला मन आही ना, ओमन खाना बनाही, तो फुल जगह है, मजा आने वाला है। अउ स्विमिंग पूल चेंज करथे भैया मन, रोज चेंज करथे। अउ ये पूल हरे संगवारी हो, अच्छा गहरा है, पानी कम कर तोर हिसाब से रखे लगही, कम ज्यादा। नहीं बाप, मोला तौड़े नहीं आए। तो संगवारी हो, तैयारी चलत हे, देख सकथो टेंट वेंट पूरा लग गे हे। अउ चलत काम भाई मन रातों रात पूरा करत हे, काबर कि कले हे अपन कार। संगवारी हो, मैं आप मन ला फार्म हाउस के अंदर से दिखात हूँ। तो ये हरे संगवारी हो, एक ठो बहुत बड़े से हॉल देख सकथो आप मन ह। ये देखो, जहाँ टीवी भी सब है। अउ ये हरे किचन, ये देखो संगवारी हो, मस्त। अउ ये हरे रूम, जबरदस्त टाइप के। ऊपर में भी रूम है संगवारी हो, जेला मैं अभी नहीं दिखाऊँ आप मन ला, काबर कि टाइम नहीं है, है ना। ये तरफ पूरा तैयारी वारी चलत भैया मन के, जेला आप मन ला पहली दिखाहा मैं आते साथ। ये देखो, मन बांधत हे अउ सामान ला भी ला के रख चुके हो मैं, देख सकते हो। ये देखो, सब सामान वगैरह आगे, चावल वावल सब, तेल वेल। तो चलो चलथन, अब कल सुबह आबो पूरा तैयारी के साथ। तो संगवारी हो, फाइनली रात के बज गए हे 11:45, अउ अब मैं आ गया हूँ घर। अब बहुत ज़्यादा थक गया हूँ संगवारी हो, पूरा सामान वामान लेना, लाना, ले जाना करे हूँ। अउ अब जो बचे हे तेला कल सुबह करहूँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यहीं खत्म। ते का करत हस? पूरा फैले थे सब। अउ संगवारी हो, 11:45 हो चुके हे अउ ये अभी कपड़ा वगैरह समेटत हे। मोला प्रेस व्रेस भी करना है अभी। पता नहीं आज के बजे उठूँ, फिर कल सुबह फिर हरा सब्जी ले बर मार्केट भी जाना है संगवारी हो। अउ बहुत अच्छा होने वाला है, मतलब सब चीज़ की तैयारी अच्छा से होत हे। तो जेन जेन ला इनविटेशन मिले हे तो बिल्कुल पहुँचे के कोशिश करहू। आप मन आहू त हमन ला बहुत अच्छा लगही। तो चलो मिलथन कल वाला ब्लॉग में। आज तो फिलहाल तैयारी आप मन ला दिखाए हन, अब कल वाला ब्लॉग जो बर्थडे वाला ब्लॉग है आप मन ला देखे बर मिलही। तो मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।